न 3 नंबर ते फरमायो वल आमिलून कुल्लुम हालिकून इल्लल मुखलिसून। हाणे सब जो सब आमिल तबाह मगर जिन जे अंदर इखलास आहे अल्लाह जी रज़ा वो तबाह न थींदा। ॻाल्हि सम्झ में आई आहे न। इल्म भी आहे, इल्म जे मथां अमल भी करे थो पर इखलास न आहे। इखलास जो मक़सद छा आहे? अमल जेको कयो रब खे राज़ी करण जे लाइ कयो, उन में रिया न हुजे। नमाज़ पढ़ंदा माण्हू चवंदा नमाज़ी आहे, हज कयूंदा त माण्हू चवनि हाजी आहे, ज़कात ॾियूंदा त माण्हू चवनि हीअ ज़काती आहे, कुर्बानी कयूंदा त माण्हू चवनि हिन जानवर कुर्बानी जो वठी आयो आहे, हाणे हिन हीअं कयो आहे, फिलाणी मस्जिद जे अंदरि ख़ैरात ॾियूं, माण्हू चवनि त वॾो सख़ी आहे। इहो मामिलो आहे रिया वारो। हाणे इल्म बि आहे, अमल बि आहे पर लिलाहियत कंहिं क़िस्म जी न आहे। अलाह साईं फरमाए थो इहो इंसान बि तबाह आहे। अमल जे अंदरि लिलाहियत लाज़मी आहे। हदीस पाक जे अंदरि आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रिवायत कंदा क़यामत जे ॾियारे ख़ुदा हिकिड़े आलिम खे घुराईंदो, आलिमनि जो टोलो ईंदो, वॾी जमात ईंदी, अल्लाह ताला उन सभिनी खे ॿुधाईंदो ॿियो हाल वाल मां तव्हांखे हेॾो वॾो इल्मु अता फरमायो, हेॾो वॾो तव्हांखे अक़ुल अता फरमायो, हुन इल्म जे अमल सां तव्हां छा अमल कयो आहे? तॾहिं उहा उलमा जी जमात चवंदी साईं जेको तो इल्मु ॾिनो असां ॾींहुं राति उन इल्म जे मथां अमल कयोसीं, असां माण्हुनि ताईं दीन पहुचायोसीं, उन इल्म जी वाकार कईसीं, हर झर झंग जे अंदरि उन इल्म जी दास्तान पहुचाईंसीं। तो जेको इल्मु ॾिनो असां माण्हुनि वटि वञी करे उहो इल्मु पहुचायोसीं। अल्लाह ताला फरमायुसि त न, तव्हां इहो इल्मु इन जे लाइ हासिलु कयो त तव्हांजी दुनिया जे अंदरि वाह वाह थिए, माण्हू तव्हांखे चवनि वाह जो मौलवी आहे, वाह जो ख़तीब आहे, वाह जो बुज़ुर्ग आहे, वाह जो अलाह जो नेक बनो आहे, वॾी इल्म जी दास्तान आहे, वाह वाह जे करे तव्हां करे आयो। इहा वाह वाह तव्हांखे दुनिया में मिली। हदीस पाक जा लफ़्ज़ आहिनि, रब साईं फरमाईंदो हिननि सभिनी आलिमनि खे खणी करे जहन्नम जे तरे जे अंदरि वञी करे उछलायो। हालांकि आलिम जो मक़ाम केॾो वॾो आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इन्नमा बुइस्तु मुअल्लिमन, अल्लाह ताला मूंखे उस्ताद बणाए करे मोकिलियो आहे। इल्म वारे जो मसइलो इहो आहे, हिकिड़ो जेकॾहिं फ़क़ीहुन वाहिदुन अशद्दु अला शैतान मिन अल्फ़ि आबिदिन, हिकिड़ो फ़क़ीह जेको आहे 1000 मिन अल्फ़ि आबिदिन, 1000 आबिद खां वधीक बहितर आहे। छाजे करे त इंसान शैतान खे सभ खां वॾे में वॾो ॾुखियो आलिम लॻंदो आहे। हेॾां हिकिड़ो माण्हू सॼी राति नफ़िल पढ़े, हेॾां आलिम वेही करे नफ़िल पढ़े, हे निंड करे, हुन जे नफ़िलनि जे पढ़ण खां वधीक हिन निंड वारे जो सवाबु आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो क़यामत जे ॾियारे मुंहिंजी उम्मत जा जेके आलिम हूंदा, बनी इसराइल जा जेके नबी हूंदा, उन्हनि जी ऐं मुंहिंजी उम्मत जे आलिमनि जी कुर्सी में फ़र्क़ु कीअं हूंदो? बनी इसराइल जे नबियनि जी कुर्सी जे मथां सिर्फ़ु नुबुवत जो ठप हूंदो, मुंहिंजी उम्मत जा जेके आलिम हूंदा उन्हनि जे मथां सिर्फ़ु मोहर नुबुवत न हूंदी, बाक़ी कुर्सी उन्हनि जी साॻी हूंदी, मक़ाम उन्हनि जो साॻियो हूंदो, मर्तबो उन्हनि जो साॻियो हूंदो। इल्मु एॾी वॾी शइ आहे पर जेकॾहिं ख़ुदा खे राज़ी करण जे लाइ हासिलु न कयईं, उहो इल्मु वरी हिनखे जहन्नम जे वञी करे तह में वञी करे पहुचाए थो। ॻाल्हि सम्झ में आई आहे न। इन ई हदीस जे ॿिए जुज़ जे अंदरि अचे थो अलाह साईं वरी हिकिड़े सख़ी खे घुराईंदो, मालदार खे घुराईंदो, ॾे हाल वाल तोखे मां माल अता फरमायो, अरबे ख़रब अता फरमायो, तोखे मां जागीर अता फरमाई, तोखे मूं ज़मीनूं अता फरमायूं, तो उहो काथे कयो? तॾहिं उहो चवंदो मुंहिंजा रब मां इहे सभु शयूं तुंहिंजे नाले ते ख़ैरात करे छॾियूं तोखे राज़ी करण जे लाइ। अलाह साईं फरमाईंदुसि त न, उहो टोलो सॼो उन्हनि सखियुनि जो ईंदो, तो इन जे लाइ कई त दुनिया में तुंहिंजी वाहकार ते वाह वाह माण्हू कनि त फिलाणो हेॾो वॾो सखी आहे जंहिं अलाह जे रस्ते ते हीअं कयो आहे, माण्हुनि खे ॾेखारण जे लाइ तो इहो मामिलो कयो आहे, माण्हुनि तोखे दुनिया में ॾिसी छॾियो आहे। रब फ़रिश्तनि खे फरमाईंदो वठो हिन सखियुनि जे टोले खे हिननि जहन्नम जे तरे जे अंदरि वञी करे। अमल त वॾो आहे, ग़रीब जी जेकॾहिं मदद करणु, अलाह जे रस्ते में ख़ैरात करणु, रब जे नाले ते ॾियणु, इहो वॾो बहितरीनु अमल आहे। पर उन अमल जे अंदरि इख़लास कंहिं क़िस्म जो न हुयो, इहे माण्हू बि जहन्नम जी बाहि जे अंदरि अची करे सड़ंदा। ॻाल्हि सम्झ में आई आहे न। वरी हिकिड़ो शहीदनि जो टोलो ईंदो, अल्लाह ताला उन्हनि खे फरमाईंदो ॾियो हाल वाल तव्हांखे एॾी ताक़त अता फरमायमि, एॾो तव्हांजो जिस्म वधियलु हुयो, तव्हां छा कयो? चइजे उन जिस्म खे तुंहिंजे रस्ते जे अंदरि वधायासीं। अल्लाह ताला फरमाईंदुसि न, तव्हां कूड़ था ॻाल्हायो, तव्हां पंहिंजो जिस्म इन जे करे वधायो जीअं दुनिया जे अंदरि तव्हांखे शहीद जो मक़ाम मिली सघे। माण्हू वाह वाह कनि त हेॾो वॾो जवान शहीद हुयो जंहिं हेॾो वॾो जेको आहे मर्तबो ऐं मक़ाम हासिलु कयो आहे, इहा वाह वाह तोखे दुनिया जे अंदरि मिली आहे। हाणे तव्हांजे लाइ हुकुम इहो आहे, फ़रिश्तनि खे फरमाईंदो पकड़ियो हिन सॼे टोले खे जहन्नम जी बाहि जे अंदरि तरे में वञी करे उछलायो। हाणे शहादत जो केॾो वॾो रुतबो ऐं मक़ाम आहे।
शहीद जो केॾो वॾो अल्लाह ताला मर्तबो ऐं मक़ाम रखियो आहे। हिकिड़ो शहीद 70 माण्हू जे करे लिलाहियत हुजे त 70 माण्हू जन्नत जे अंदरि जंहिंजे मथां जनम जी बाहि वाजिबु हुजे उन्हनि खे खणी करे जन्नत में वञी सघे थो। एॾो वॾो शहीद जो मर्तबो ऐं मक़ाम आहे जो ख़ुदा फरमाए थो इन मुंहिंजे नाले ते जान ॾिनी आहे, मां रब पाण इन जे रूह खे कब्ज़ कंदुमि। पर इन अमल जे अंदरि जेकॾहिं लिलाहियत न आहे इहो अमल कंहिं बि कम जो न आहे। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? त अमल जे अंदरि इख़लास ज़रूरी आहे। हिकु हदीस पाक जे अंदरि अचे थो वाक़ियो हिकिड़ा माण्हू या 3 ॼणा पंहिंजो पाण में गॾु वञनि पिया। कंहिं ॻोठ खां निकिता, हिकिड़ो जबल हुयो, पोइ उते अची करे तूफ़ान लथो, बारिश वग़ैरह अची करे शुरू थी। हाणे हिननि चयो त काॾे वञूं? सभिनी पंहिंजो पाण में 3 ॼणनि हिकिड़ो मशवरो कयो चई फिलाणो जेको जबल आहे हिन जी चुर जे अंदरि हली करे विहूं था पिया, जेॾी महिल बारिश ख़तमु थींदी त असां निकिरी हलिया वेंदा। चई यार मशवरो भलो आहे। 3 ॼणा निकिरी आया, उन जबल जे चुर जे अंदरि हलिया विया। ख़ुदा जी कुदरत, बारिश घणी हुई, बारिश घणी पवण जे करे मथां हिकिड़ो वॾो को जबल वॾो पथर हुयो जंहिंजे हेठां जेका वारी या रेत वग़ैरह उहा खिसकी वई। उहो पथर अची करे उनजे मुंहं जे मथां अची करे लॻो, जंहिंमें हे 3 माण्हू अंदरि विया। हाणे 3 ॼणा अंदरि आहिनि, ॿाहिरि निकिरण जी कोशिशि कंदा, निकिरनि कंहिं बि क़िस्म जो न था। हिननि में 1 या 2 ॾींहंनि जो खाधो हुयो, पंहिंजो पाण में इहो मशवरो कयूं था, ॾे हल वल हाणे तूं ऐं असां कीअं बचंदासीं? चए था बचण जो हाणे कोई बि आसरो न आहे, छो त असां अंदरि आहियूं, न को अहिड़ा आलात फ़ोन वारा हुया जो ॿाहिरि फ़ोन करे कंहिं माण्हू खे घुराइनि। चए हाणे उमेद आसरो ख़तमु आहे, इन जे करे आख़िरी सहारो इहो ई आहे, बसि हिक ॿिए जा गुनाह बख़्श कयूं, हाणे अची करे पंहिंजो मौत वारो मामिलो पंहिंजो शुरू कयूं, बाक़ी बचण जी का बि उमेद न आहे। उन्हनि में हिकिड़े माण्हू चयो त हाणे ॾियो हाल वाल, रब जी रहमत खां नाउमीद न थियो। जंहिं रब हिन पथर खे लाथो आहे उहो अलाह हिन खे परे करण ते बि क़ादिर आहे। चई त पोइ छा कंदासीं? चई हाणे हिकिड़ी महिरबानी कयो, असां 3 ॼणा आहियूं। चई हा 3 ॼणा आहियूं। चए पंहिंजी ज़िंदगी जा अमल यादि कयो त असां कहिड़ा कहिड़ा अमल कया आहिनि, पोइ 3 ॼणा वेही करे पंहिंजो अमल यादि कयूं। पर अमल अहिड़ो हुजे जेको ख़ालिसतन लिवजहिल्लाह, अलाह खे राज़ी करण जी नियत सां कयो हुजे, फ़क़ति रब जी रज़ा हुन में हुजे। उहो अमल यादि करे पोइ अलाह ताला खे चऊं त रब हे अमल तोखे राज़ी करण जे लाइ कयोसीं, जे क़बूल पियो आहे त हिन पथर खे हटाए। चवंदा ठीकु आहे। हिकिड़े हमरा खे चवनि तुंहिंजो वारो आहे। चई हा दा ठीकु आहे। जेको पहिरियों हमरा हुयो उन चयो त मुंहिंजा रब तूं हर शइ खां वाक़िफ़ु आहे, बाख़बर आहे, तोखे हर शइ जी मालूमात आहे, अलीमुम बिज़ाति सुदूर आहे, सीननि जा राज़ ॼाणींदड़ आहे। मुंहिंजा अलाह मां ग़रीब ऐं मिसकीन गुनाहगार, मुंहिंजा रब साईं तोखे ख़बर आहे मुंहिंजे घर जे अंदरि हिकिड़ी ॿकरी आहे। पोइ मां हिन हिकिड़ी ॿकरी मां गुज़ारो कीअं कंदो हुउमि? उन मां खीर कढंदो हुउमि, पहिरियों पंहिंजी अमड़ खे पीआरींदो हुउमि, पोइ मां वञी पंहिंजे बचनि खे पीआरींदो हुउमि, उन मां मुंहिंजो गदर सफ़र थींदो आहे। मुंहिंजा रब तूं गवाह अलीमुम बिज़ाति सुदूर आहे, हर शइ ते ॾिसण वारो आहे। हिकिड़ो दफ़ो ॿकरी मां जॾहिं खीर कढियो, मूंखे ॾियण जे अंदरि खीर देरि थी वई, हेॾा मुंहिंजा बचा टपा ॾियनि पिया, मुंहिंजी घरवारी जी रड़ जे मथां रड़ हुई, इहो खीर खणी आ पंहिंजे ॿारनि खे पीआर, हाणे देरि थी वई आहे, अमल ॾे न वञ। पंहिंजी घरवारी जो चवणु न वरितो, ॿार मुंहिंजा सिसकाइजनि पिया, मुंहिंजा ॿार रड़ियूं कनि पिया। उहो खीर जो थांव खयो आहे, मां निकितो आहियां, जॾहिं अची करे पहुतुमि त मुंहिंजी अमड़ निंड पई आहे, पर मुंहिंजी दिलि हेकर चए पई खीर खणी करे वञी पंहिंजे ॿारनि खे पीआरियां। ॿी दिलि सॾु करे चयो त न, माउ माउ आहे, उनजो मर्तबो ऐं मक़ाम मथे आहे। हाणे उहो खीर जो प्यालो मुंहिंजे हथ जे अंदरि हुयो, सॼी राति गुज़री वई आहे, आख़िरी राति जो पर अची करे बचियो आहे। मुंहिंजी अमड़ जॾहिं निंड मां उथी आहे तॾहिं खीर जे नाले जॾहिं रड़ कयईं, उहो प्यालो खणी करे मां अम्मा जे साम्हूं पेश कयो। मुंहिंजा रब मुंहिंजी अमड़ पीतो आहे, उहो जेको बचियो आहे मां पंहिंजी औलाद खे अची करे पीआरियो आहे, उनखां बाद में पाण पीतो आहे। रब अमड़ जी ख़िदमत मुंहिंजे मथां वाजिबु हुई, मां तुंहिंजी रज़ा जे लाइ इहो अमल कयो आहे। जेकॾहिं क़बूल पए त हिन मुसीबत मां असांजी जान छॾाए, हिन पथर खे परते कर। हिन जॾहिं इहा दुआ घुरी त थोरो पथर सुरकी करे परते हलियो आहे। यार माशा अल्लाह तुंहिंजो अमल अल्लाह ताला क़बूल कयो आहे, पथर थोरो पंहिंजी जाइ छॾे वियो आहे। हाणे वरी ॿिए साथी खे चवंदा ॾे हाल वार, हाणे तुंहिंजो वारो आहे, हाणे तूं शुरू थी। चइदा सही आहे। हाणे ॿियो माण्हू छा थो चए, मुंहिंजा रब तूं हर शइ खां वाक़िफ़ु ऐं बाख़बर आहे, मुंहिंजे अमल खां बाख़बर ऐं वाक़िफ़ु आहे। मुंहिंजा रब मुंहिंजे चाचे जी धीउ हुई, जंहिंजे मथां मुंहिंजो छितो इश्क़ हुयो, जंहिंखे मां चाहींदो हुउमि। मूं निकाह जे लाइ कोशिशि कई, पर हुननि मूंखे निकाह जे लाइ न कई। पोइ मुंहिंजे दिलि जे अंदरि हुन सां ज़िना करण जो इरादो पैदा थियो, ग़लति कमु करण जो इरादो पैदा थियो। हिकिड़ो दफ़ो अकेलाई में वञी उन मां औरत सां मिलियुमि, उन औरत खे चयुमि त मां तोसां हीउ कमु करणु चाहियां थो। हुन औरत चयो हेतिरा पैसा जेकॾहिं ॾींदे, शर्त लॻाई त
त पोइ तोखे इन कमु करण जी इजाज़त आहे। मां ॾींहुं राति वञी करे महिनत कई, काफ़ी सालनि खां पोइ उहे पैसा जमा करे सघियुमि जेका उन औरत मूंसां डिमांड कई। उहे पैसा खणी करे जॾहिं उन औरत वटि पहुतुमि, उहा औरत जेका हुई उन सिर्फ़ु लफ़्ज़ इहे चया, ए इंसान इत्तक़िल्लाह, अलाह खां डुरिजो, अलाह जो ख़ौफ़ कर, हीउ कमु जाइज़ कंहिं बि क़िस्म जो न आहे। ख़ुदा वटि क़यामत जॾहिं अहिड़े कहिड़ो मोह ॾेखारींदे, हीउ तुंहिंजे लाइ मुनासिबु कंहिं बि क़िस्म जो अमल न आहे। जॾहिं साईं उन औरत इहे लफ़्ज़ ॻाल्हाया, मुंहिंजे जिस्म जे अंदरि लर्ज़ाहट शुरू थी वई, मुंहिंजो जिस्म ॾकणु शुरू थी वियो। उहे पैसा सालनि जी कमाई उन औरत जे हवाले करे मां हलियो आयुमि। रब, इहो अमल जेको मां कयो आहे, ज़िना खां जेको पंहिंजो पाण खे बचायो आहे, उहो ख़ालिस तुंहिंजी रज़ा जे लाइ कयो आहे। अलाह, जेकॾहिं मुंहिंजो इहो अमल तो वटि क़ाबिल क़बूल आहे त हिन मुसीबत मां असांजी जान छॾाए। हिन इहे दुआ घुरी हथ हेठि कया, थोरो हिसो वरी पथर जो सुरी परते हलियो वियो। ॻाल्हि सम्झ में आई आहे न। हाणे जेको टियों अमरा हुयो उनखे चवंदा हाणे तूं अमल यादि कर, बसि हाणे आख़िरी अची करे पहुतो आहे कमु। तॾहिं उन अमरा चयो, साईं मां हिकिड़ो ग़रीब ऐं मिसकीन हुउमि, मुंहिंजो हिकिड़ो दोस्त हुयो जंहिं हिकिड़ो 100 रुपयो मुंहिंजे हवाले कयो। घणा हवाले कयईं बाबा? हिकिड़ो 100 रुपयो उन वटि अमानत ॾिनई, पर उनखे इजाज़त बि ॾिनई, हीउ मुंहिंजा पैसा तो वटि अमानत आहिनि, पर तोखे इजाज़त आहे हिन सां कारोबार कर, जेको वणई उहो कर, मां अची करे तोखां पंहिंजो 100 रुपयो वठंदुमि। साईं उन जे 100 रुपयो खणी करे मां कारोबार शुरू कयो। उन 100 रुपये मां ॿकरी वरितमि, ॿकरी जो खीरु खपायो, एॾी बरकत थी वई जो ॿकरियूं जेके आहिनि उहे 100 जी तादाद में अची करे पहुतियूं। उन धण खे छॾे करे वरी मां ढगियुनि जो धण वरितुमि, उहो वधणु लॻो। ढगियुनि जे धण खे छॾे करे मां ॾाचियुनि जो धण वरितो। अलाए केतिरी ज़मीन वरिती आहे, अलाए केतिरा बंगला वरिता। काफ़ी सालनि खां 25-30 सालनि खां पोइ उहो हमरा मिलियो जंहिंजो हीउ 100 रुपयो हुयो। उन हमरा मां ॾे आयो, चईंदा मुंहिंजो अमानत वारो 100 रुपयो मुंहिंजे हवाले कर। चइसई मां उनखे चवां त ॻाल्हि ॿुध, 100 रुपयो तुंहिंजो हुयो, हीअ गाॾी बि तुंहिंजी आहे, हीअ बंगला बि तुंहिंजा, हीअ ज़मीन बि तुंहिंजी आहे, हे जेको आहे ॾाचियुनि जो ढेर बि तुंहिंजो आहे, ॿकरियुनि जो ढेर बि तुंहिंजो आहे, इहे सभु जो सभु शयूं तुंहिंजे रुपए जूं आहिनि, इहे सभु खण। तॾहिं उन अमरा चयो त न, मूंखे फ़क़ति पंहिंजो छा ॾे, 100 रुपयो ॾे, पर मां ज़बरदस्ती सभु शयूं उनजे हवाले करे अॼु ॾींहं ताईं मिसकिनी वारी ज़िंदगी गुज़ारियां थो। उनजी शइ बामरत उनजे हवाले कई आहे। रब, इहो ख़ालिस कमु तुंहिंजी रज़ा जे लाइ कयो आहे, जेकॾहिं क़बूल पवे त हिन मुसीबत मां असांजी जान छॾाए। हिन इहा दुआ घुरी, पथर हटी वियो, 3 ॼणा ॿाहिरि निकिरी आया। हाणे हदीस पाक जे अंदरि इहे जेके 3 अमल ॿुधाया विया आहिनि, इहे एॾा वॾा अमल न आहिनि। इन जे मुक़ाबले में हेॾा जिहाद आहे, हेॾा इल्मु आहे, हेॾा सखावत आहे। माउ ऐं पीउ जी ख़िदमत करणु वाजिबु आहे। ख़ुदा क़ुर में पाण हुकुम फरमायो आहे त तव्हां पीउ माउ जी छा कयो, चओ ख़िदमत कयो। ज़िना खां बचण बि वाजिबु आहे। ख़ुदा उनजो हुकुम कयो आहे, पंहिंजो पाण खे ज़िना खां बचायो, ऐं हुन वञी अमानत हवाले कई आहे। उनजो बि रब हुकुम कयो आहे त जंहिं इंसान जी अमानत तव्हां वटि हुजे उहा पूरी जो पूरी उनजे हवाले कयो। हेॾा अमल 3 हुन 3 अमलनि जे मुक़ाबले में कंहिं बि क़िस्म जा न आहिनि, पर हिन 3 अमलनि जे अंदरि इख़लास आहे। रब फरमाए थो, जंहिं अमल जे अंदरि इख़लास हूंदो आहे उहा क़तल जे ॻड़ी जे बराबरि हुजे, मां उनखे ओद जबल खां बि वधाए छॾींदो आहे। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? इख़लास जो मतिलबु छा आहे? ख़ालिसतन लिवजहिल्लाह, ख़ालिस कंहिंजे लाइ? रब जी रज़ा जे लाइ। हदीस जो चौथों जेको बुनियादु आहे, वल मुख़लिसून अला ख़तरे अज़ीमिन। हाणे इख़लास बि आहे, इल्मु बि आहे, अमल बि आहे, इख़लास बि आहे। रब फरमाए थो, ख़बरदार, इख़लास हुजण जे करे तकबुर न कजांइ, मतां तकबुर करे वे। मां हाजी ऐं निमाज़ी आहियां, मां रोज़े वारो ऐं ज़काती आहियां, बाक़ी सभु जनम जी बाहि जे अंदरि सणंदा, मां जन्नत जे आला क़िस्म जे गिलमनि ते वेठो हूंदुमि। ईअं कॾहिं बि सोच न कजांइ। हर इंसानु ख़ुदा खे प्यारो आहे। ओ जंहिंजे मरण में हिकिड़ो मिंट हूंदो आहे, उन हिकिड़े मिंट में मां उनखे माफ़ करे जन्नत जो वारिस बणायां, मुंहिंजे ख़ुदा जी मर्ज़ी आहे। जेकॾहिं पवण ते पवे, सॼी ज़िंदगी इब्लीस इबादत करे, ज़मीन जी का बि जाइ ख़ाली न रखे, उनखे जनम जी बाहि जो ईंधन बणायां, मां ख़ुदा जी मर्ज़ी आहे। पंहिंजे इन अमल जे मथां, पंहिंजे इन मामला जे मथां कॾहिं बि तकबुर वारो मामिलो न कजाए। मां ख़ुदा अहकमुल हाकिमीन आहियां, जॾहिं पकड़ियां त इंसान खे पकड़े सघनि। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? अल्लाह खां दुआ आहे, अल्लाह से अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। व आख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। जिन दोस्तनि सुन्नतूं न आहिनि पढ़ियूं।